ओम शांति। अॼु जी मुंहिंजी तारीख़ आहे 25/7/2024। मिठा मिठा बाप जन चवनि था, मिठी मिठी ॿार बाजुली जो खेल यादि करो। हिन खेल सां सॼे चकर जो ब्रह्मा ब्रह्मणनि जो राज हिन खेल में सॼे चकर जो ब्रह्मा ऐं ब्रह्मणनि जो राज सम्झायो आहे। प्रश्न आहे, संगम युग ते बाप सां कहिड़ो वरसो सभी ॿारनि खे प्राप्त हूंदो आहे? उत्तर आहे ईश्वरीय बुद्धि जो। ईश्वर में जो गुण आहिनि उहे असांखे वरसे में ॾींदा आहिनि। असांजी बुद्धि हीरे जहिड़ी पारस ठही वेंदी आहे। हाणे असां ब्रह्मन ठही बाप सां ॾाढो भारी खज़ानो था वठूं। सर्व गुणनि सां पंहिंजी झोली भरूं था न। असां हाणे बाबा खां ॾाढो भारी खज़ानो वठूं था। उन ॾींहुं बि बाबा चई न की तव्हां ॾाढो भारी खज़ानो मूंखां वठो था। त सर्व गुणनि सां असां पंहिंजी झोली भरूं था। ओम शांति। अॼु सतगुरु वार बृहस्पति वार आहे। ॾींहं में बि कोई उत्तम ॾींहुं हूंदो आहे। बृहस्पति जो ॾींहुं ऊंच चईंदा आहियूं न। बृहस्पति अर्थात वृक्षपति ॾे ते स्कूल व कॉलेज में वेंदा आहिनि। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो, हिन मनुष्य सृष्टि रूपी झाड़ जो बीज मां बाप आहियां ऐं अकाल मूर्त आहियां न। अकाल मूर्त बाप जी, अकाल मूर्त असां ॿार आहियूं। केतिरो सहज आहे। मुश्किलात सिर्फ़ु बाप जी यादि जी ई आहे। श्री बाप जी यादि निराकार रूप में निराकार खे यादि कबो न, पर इहो बि ॾाढो सहज आहे। ख़ुदि खे शरीर सम्झो ई न। हाणे मां आत्मा आहियां। मां आत्मा उथां थी, वियां थी, खायां थी, पीयां थी, त बाबा जी यादि आपे ई अची वेंदी। यादि सां ई विक्रम विनाश थींदा आहिनि। तव्हां पदत खां पावण ठहींदा आहियो न। बाप सम्झाईंदा आहिनि तव्हां ॿारनि ते अविनाशी बेहद जी दशा आहे। हिकु हूंदी आहे हद जी दशा, ॿी हूंदी आहे बेहद जी दशा। बाप वृक्षपति आहे न। वृक्ष सां पहिरियों ब्रह्मण निकिता आहिनि न। तव्हां बाप चईंदा आहिनि मां वृक्षपति सत चित आनंद स्वरूप आहियां। पोइ महिमा ॻाईंदा आहिनि ज्ञान जो सागर, सुख जो सागर। तव्हां ॼाणंदा आहियो सतयुग में देवी देवता सभु शांति जा, पवित्रता जा सागर आहिनि। भारत सुख शांति पवित्रता जो सागर हुयो। उनखे चइबो आहे विश्व में शांति। तव्हां आहियो ब्रह्मण। वास्तव में तव्हां बि अकाल मूर्त आहियो न। हर हिकु आत्मा पंहिंजे तख़्त ते विराजमान हूंदी आहे। इहे सभु चैतन्य अकाल तख़्त आहिनि। भ्रुकुटी जे विच में अकाल मूर्त आत्मा विराजमान आहे, जेके सितारो बि चइबो आहे। वृक्षपति बीज रूप खे ज्ञान सागर बि चईंदा आहिनि। त ज़रूरु उन्हनि खे हिन सृष्टि ते अचिणो पए। पहिरियों खपे ब्रह्मण। प्रजापिता ब्रह्मा जा एडॉप्टेड चिल्ड्रन आहिनि असां ब्रह्मण। त ज़रूरु मम्मा बि खपे। तव्हां ॿारनि खे ॾाढो सुठी रीति सम्झाईंदा आहियो न। जीअं बाजुली खेलंदा आहिनि न, उन्हनि जो बि अर्थ सम्झाइबो आहे। बीज रूप शिव बाबा आहे, पोइ ब्रह्मा सां गॾु बाप आहे, त मम्मा बि खपे। ब्रह्मा द्वारा ब्रह्मण रचई हिन समय, ऐं पहिरियों कहिड़ो ब्रह्मण रचई? मम्मा। वैसे त ॾाढा आहिनि, लेकिन निमित मम्मा खे बाबा रखे अथई न। हिन समय तव्हां चईंदा की हम सो ब्रह्मण सो देवता आहियूं। पहिरियों असां शूद्र बुद्धि हुआसीं। हाणे बाप पुरुषोत्तम बुद्धि ठाहींदा आहिनि। हीरे जहिड़ो पारस बुद्धि ठाहींदा आहिनि न सम्झी। इहे बाजुली जो राज बि सम्झाईंदा आहिनि। शिव बाबा बि आहे, प्रजापिता ब्रह्मा, ऐं असां एडॉप्टेड ॿार साम्हूं वेठा आहियूं। हाणे तव्हां केतिरो विशाल बुद्धि ठहिया आहियो न। शिव बाबा बि आहे, प्रजापिता ब्रह्मा बि आहे, ऐं असां एडॉप्टेड चिल्ड्रन साम्हूं वेठा आहियूं न। हाणे तव्हां केतिरो विशाल बुद्धि ठहिया आहियो। ब्रह्मण सो देवता ठाहींदा आहियो न। हाणे तव्हां ईश्वरी बुद्धि ठाहींदा आहियो। सो ईश्वर में त जो ईश्वर में गुण आहिनि उहे तव्हांखे वरसे में मिलंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि शिव बाबा बि आहे, प्रजापिता ब्रह्मा बि आहे, मम्मा बि आहिनि, ऐं असां एडॉप्टेड चिल्ड्रन बि आहिनि।
हाणे असांजी केतिरी विशाल बुद्धि थी आहे न, ब्रह्मण सो असां देवता ठहींदासीं। हाणे असांजी ईश्वरीय बुद्धि ठहींदी आहे, जो ईश्वर में गुण आहिनि उहे असांखे वरसे में मिलंदा आहिनि। हाणे बाबा जा ईश्वरीय गुण असांखे वरसे में मिलंदा आहिनि। सम्झाईंदे समय इहा भूलो न कि असांजी हाणे ईश्वरीय बुद्धि ठही आहे त ईश्वर में गुण आहिनि उहे असांखे वरसे में मिलंदा आहिनि न। असांखे कुझु महिनत न करणी पवंदी आहे, सिर्फ़ु बाबा खे बाबा चऊं, वरसे में उहे सभु गुण मिली वेंदा आहिनि। सिर्फ़ु यादि जी ही महिनत करणी आहे। सम्झाईंदे समय इहा भूलो न कि असांखे बाप सां ईश्वर गुण मिलनि था। बाप ज्ञान जो सागर आहे न, नंबर 1। उन्हनि खे ज्ञानेश्वर चइबो आहे, ज्ञान ॿुधाइण वारो ईश्वर। ज्ञान सां थींदी आहे सदगति, पतितनि खे पावन ठाहींदा आहिनि ज्ञान ऐं योग सां। शिव बाबा खे ज्ञानेश्वर चइबो आहे, ज्ञान ॿुधाइण वारो ईश्वर। ज्ञान सां थींदी आहे सदगति, पतितनि खे पावन ठाहींदा आहिनि ज्ञान ऐं योग जी शिक्षा ॾेई करे बाबा सभिनि खे पतितनि खां पावन ठाहींदा आहिनि। भारत जो प्राचीन योग मशहूरु आहे न, शिव जी आयरन एज सां गोल्डन एज ठहियो हुयो न योग सां। ॾिसो माण्हुनि खे सिर्फ़ु हिकु योग अक्षर पकिड़े छॾियो अथनि, इन करे माण्हू अलाए कहिड़ा कहिड़ा योग सिखाइनि था। लेकिन बाबा जे राजयोग सां ये दुनिया स्वर्ग ठही हुई। ये तो सम्झाइबो आहे कि योग बि 2 प्रकार जा आहिनि, उहा हठ योग या राजयोग। उहा हद जो या बेहद जो। उहा हद जा सन्यासी आहिनि, असां बेहद जा सन्यासी आहियूं। उहा घर बार छॾंदा आहिनि। तव्हां सॼी दुनिया जो सन्यास कंदा आहियो, कंहिं द्वारा? बुद्धि द्वारा। हाणे तव्हां प्रजापिता ब्रह्मा जी संतान आहियो। इहो नंढो सो झाड़ आहे न, तव्हां ॼाणंदा आहियो पुराणे खां नयो ठहे थो। बाबा चवनि था इहो नंढो सो जेको झाड़ आहे तव्हां ॼाणंदा आहियो, हाणे इहो पुराणे खां नयो इहो झाड़ थिए थो न। सैम्पलिंग लॻे थी, बराबरि असां बाजुली खेलंदा आहियूं। हम सो ब्रह्मण पोइ हम सो देवता, सो अक्षर ज़रूरु लॻाइणो पए। सिर्फ़ु हम न, हम सो शूद्र, हम सो ब्रह्मण, हम सो देवता। ये बाजुली बिल्कुलु भुलिजणी न खपे। बाबा चवनि था ये तो बिल्कुलु सहज आहे। नंढा नंढा ॿार बि सम्झाए सघंदा आहिनि कि असां 84 जन्म कीअं वठंदा आहियूं, सीढ़ी कीअं उतरंदा आहियूं, पोइ ब्रह्मण ठहींदा आहियूं न। त नंढे नंढे ॿारनि खे बि इहे सम्झायो त उहे सम्झाए सघनि। छो कि नंढे ॿारनि जी अञा प्लेट साफ़ ई हूंदी आहे न, त हाणे खां ई उन्हनि में ज्ञान जो बीज विझंदव न त उहा उन्नति खे पाईंदा। ब्रह्मण सां देवता ठहींदा आहिनि। हाणे ब्रह्मण ठही ॾाढो भारी खज़ानो वठो था न, बुद्धि रूपी झोली असां गुणनि सां भरपूर था करूं। ज्ञान सागर कोई शंकर खे न चइबो आहे, उहो झोली न भरंदो आहे, उहो त चित्रकारनि ठाहे छॾियो अथनि। शंकर जी त हिते ॻाल्हि न आहे। इहे त विष्णु ऐं ब्रह्मा हिते आहे। लक्ष्मी नारायण जो रीगल रूप मथे में ॾेखारियो अथनि। इहा आहे हिननि जो ब्रह्मा जो अंतिम जन्म। पहिरियों इहो विष्णु हुयो, पोइ 84 जन्म पोइ इहो ब्रह्मा ठहियो आहे। इन जो नाम मां ब्रह्मा रखियो आहे। ब्रह्मा बाबा जो नाम मां ब्रह्मा रखियो आहे। सभिनि जो नाम बदिलियो। छो जी सन्यास कयो न, शूद्र खां ब्रह्मण ठहिया त नाम बदिली कयो न। बाप ॾाढा रमणीक नाम रखिया हुई। त हाणे तव्हां सम्झायो, ॾिसंदा आहियो वृक्षपति हिन रथ ते वेठो आहे। वृक्षपति हिन रथ ते वेठो आहे। उन्हनि जो इहे अकाल तख़्त आहे न, इन्हनि जो बि आहे। इहे तख़्त जो उहे लोन वठंदा आहिनि। उन्हनि खे पंहिंजो तख़्त त मिलंदो न आहे। शिव बाबा खे पंहिंजो तख़्त न मिलंदो आहे। चईंदा आहिनि मां हिन रथ में विराजमान थींदो आहे, पहचान ॾींदो आहे न, मां तव्हांजो बाप आहियां। सिर्फ़ु जनम मरण में न ईंदो आहियां, तव्हां ईंदा आहियो। अगरि मां बि जनम मरण में अची वञा, तव्हांखे तमो प्रधान सां सतो प्रधान केरु ठाहे पोइ?
है ना। अगरि मां बि जनम मरण में अची वञा त तव्हांखे तमो प्रधान खां सतो प्रधान केरु ठाहिण वारो त ज़रूरु खपे न। हिन करे ई मुंहिंजो पाठ आहे, मूंखे सॾ ई कंदा आहिनि, हे पतित पावन अचो। निराकार शिव बाबा की सभी आत्माएं पुकारदियूं आहिनि। शिव जी आत्माउनि खे दुख आहे न। भारतवासी आत्माऊं ख़ासि बाबा खे सॾ कंदियूं आहिनि कि अची करे असां पतितनि खे पावन ठाहियो बाबा। सत्युग में ॾाढा पवित्र सुखी हुयासीं, कॾहिं बि पुकारदा न हुया। त बाप ख़ुदि चईंदा आहिनि तव्हांखे सुखी ठाहे करे मां पोइ वानप्रस्थ में हली वेंदी। बाबा चईंदा आहिनि कि भारतवासी आत्माऊं ख़ासि मूंखे सॾ कंदियूं। ॾिसो पूरी दुनिया भॻवान खे सॾ थी करे, लेकिन हुन में बि क्यों जी पूरी दुनिया त शांती जे लाइ सॾ कंदी आहे, ऐं भारतवासी पावन ठहिण लाइ, सुखी ठहिण लाइ सॾ कंदी आहे। सत्युग में असां ॾाढा पवित्र सुखी हुयासीं, कॾहिं पुकारदा न हुयासीं। त बाप ख़ुदि चईंदा आहिनि तव्हांखे सुखी ठाहे करे मां पोइ वानप्रस्थ में हली वेंदो आहे। हुते मुंहिंजी दरगाह न हूंदी आहे सत्युग में। भक्ति मार्ग में मुंहिंजो पाठ आहे, पोइ मुंहिंजो पाठ अधु कलाक न हूंदो। इहो बिल्कुलु सहज आहे, हिन में कोई प्रश्न न उठी सघंदो आहे। गायन बि आहे न, दुख में सिमरन सभु करण। सत्य त्रेता में भक्ति मार्ग हूंदो ई न आहे, ज्ञान मार्ग बि न चईंदासीं। ज्ञान त मिलंदो ई आहे हिन संगम ते, जंहिंसां तव्हां 21 जन्म प्रालब्ध पाईंदा आहियो, नंबरवार पास थींदा आहियो न, फेल बि थींदा आहियो। तव्हांजी युद्ध हले थी, असां नंबरवार पास बि थींदा आहियूं, कई माण्हू फेल बि थींदा आहिनि। असांजी युद्ध हले थी, असांजी युद्ध कंहिंसां आहे? माया सां युद्ध आहे। तव्हां ॾिसंदा आहियो जंहिं रथ ते बाप विराजमान आहे उहो त जीते वठंदा आहिनि, पोइ अनन्य ॿार बि जीत पाए वठंदा आहिनि। जीअं कुमारिका फलानी ज़रूरु जीत पाईंदा न, ॾाढनि खे आपसमान ठाहींदा आहिनि। त ॿारनि खे बुद्धि में रखिणो खपे। ये बाजुली आहे, नंढा ॿार बि इहे सम्झी सघंदा आहिनि। इन करे बाबा चईंदा आहिनि ॿारनि खे बि सिखलायो। त बाबा चवनि था नंढे नंढे ॿारनि खे बि सिखलायो। हा, लेकिन नंढे नंढे ॿारनि खे सिखलाइण में थोरो पेशेंस खपे, छो जो कई ॿार थोरा चंचल बि हूंदा आहिनि, त उन्हनि खे संभालण लाइ असांखे पेशेंस खपे न। उन्हनि खे बि बाप सां वरसो वठण जो हक़ आहे। जास्ती ॻाल्हि त न आहे, थोरो बि हिन ज्ञान खे ॼाणण सां ज्ञान जो विनाश न थींदो। स्वर्ग में त ज़रूरु ईंदा न। जीअं क्राइस्ट जो स्थापना कयो, उहो क्रिश्चन धर्म केॾो वॾो आहे। इहे देवी देवता त सभिनि खां पहिरियों ऐं ॾाढो वॾो धर्म आहे जो 2 युग हलंदो आहे। त ज़रूरु हुनजी संख्या बि वॾी हुजणी खपे। परंतु हिंदू कहलाए ॾींदा आहिनि, चईंदा बि आहिनि 33 करोड़ देवता। पोइ हिंदू छो चईंदा आहिनि? माया बुद्धि खे बिल्कुलु ई मारे छॾंदी आहे। त इहा हाल थी वई। जॾहिं चईंदा आहिनि 33 करोड़ देवी देवता, त उहो छा मथे हली आहे? हिते ई हूंदा न, पोइ हिंदू किथां आया? त हर कल्प जीत पाईंदा आहियो, सेना आहियो न। बाप मिलियो आहे हिन विकार रूपी रावण ते जीत पाराइण लाइ। तव्हां ते हाणे बृहस्पति जी दशा आहे, भारत ते ई दशा ईंदी आहे। हाणे सभिनि ते राहु जी दशा आहे न। बाप वृक्षपति ईंदा आहिनि त ज़रूरु भारत ते बृहस्पति जी दशा वेंदी न। बाप वृक्षपति हिन सृष्टि ते ईंदा आहिनि त ज़रूरु भारत ते बृहस्पति जी दशा ई हूंदी न। हिन में सभु कुझु अची वेंदो। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो असांखे निरोगी काया मिलंदी, हुते मृत्यु जो नाम न हूंदो। हुते आत्मा स्वेच्छा सां हिकु शरीर छॾे करे पोइ ॿियो नयो शरीर वठंदी। तव्हां ॼाणंदा आहियो कि असांखे हाणे निरोगी काया मिलणी आहे। सत्युग में असांजो 1st क्लास शरीर मिलंदो असांखे।
अमर लोक आहे न, हिन ईअं न चईंदासीं की फलानो मरियो सत्य में, मरण जो नाम ई न हूंदो। आत्मा हिकु शरीर छॾे ॿियो वरितई। शरीर वठणो छॾण ते ख़ुशी रहंदी आहे, गम जो नाम न हूंदो आहे। तव्हां हाणे बृहस्पति जी दशा आहे, सभिनि ते त बृहस्पति जी दशा न थी सघंदी आहे न। स्कूल में भी कोई पास थींदो आहे, कोई नापास। ये भी पाठशाला आहे। तव्हां चईंदो असां राजयोग सिखंदा आहियूं। सिखलाइण वारो केरु? बेहद जो बाप असांखे सिखलाइण वारो आहे। बेहद जो बाप असांखे सिखलाइण वारो आहे। त बाबा चवनि था कि सदा यादि रखो असांखे सिखलाइण वारो केरु। त केतिरी ख़ुशी हुजणी खपे। हिन में कोई ॿी ॻाल्हि न आहे। पवित्रता जी ही मुख्य ॻाल्हि आहे न। पवित्रता जी ही मुख्य ॻाल्हि हूंदी आहे। लिखियल बि आहे, हे ॿार, देह से देह जी सभु संबंध छोड़ मामेकम यादि करो। लिखियल बि आहे, ॿार, देह सहित देह जी सभु संबंध छॾे मामेकम यादि करो। त असांखे छा करिणो आहे? हिकु त पवित्रता मुख्य आहे, ॿियो हिन देह सहित देह जे सभु संबंध छॾे करे बाबा खे, सभु संबंध छॾे बाबा खे यादि करो। ये गीता जा अक्षर आहिनि। ये गीता जा अक्षर आहिनि। ये गीता एपिसोड थो हले, हुन में बि मनुष्यनि अगड़म बगड़म करे छॾियो। ॾिसो, गीता जी माण्हू गीता जो ॾाढो प्रचार कंदा आहिनि, लेकिन गीता में लिखियलु आहे कामा शत्रु आहे। गीता में लिखियलु आहे, हे ॿार, देह सहित देह जे सभु संबंध छॾे मामेकम यादि करो, त बि मनुष्यनि अगड़म बगड़म करे छॾियो। आटे में नमक कुझु आहे। ॻाल्हि केतिरी सहज आहे जो ॿार बि सम्झी वञे। पोइ बि भुलजंदा छो आहियो? भक्ति मार्ग में बि चईंदा हुया, बाबा तव्हां ईंदव त असां तव्हांजा ई ठहींदासीं, ॿियो न कोई। असां तव्हांजा ठही करे तव्हांखां पूरो वरसो वठंदासीं। बाप जा ठहींदा ई आहिनि वरसो वठण लाइ। एडॉप्ट थींदा आहिनि न, ॼाणंदा आहिनि बाप सां असांखे छा वरसो मिलंदो आहे। तव्हां बि एडॉप्टेड आहियो न, ॼाणंदा आहियो हम असांखे बाप सां विश्व जी बादशाही बेहद जो वरसो वठंदा आहियूं। ॿियो कोई में ममत्व न रखणो। बाबा चवनि था ॿिए कंहिं में बि ममत्व न रखणो आहे। सम्झो कोई जो लौकिक बाप बि आहे, हुन वटि छा हूंदो? करे करे लख ॾेढ हूंदो। इहे बेहद जो बाप तव्हांखे बेहद जो वरसो ॾींदो। तव्हां ॿार अधु कल्ह कूड़ी कथा ॿुधाईंदा आया आहियो, हाणे सची कथा बाप खां ॿुधंदा आहियो। त अहिड़े बाप खे यादि करिणो पए न, ध्यान सां ॿुधणो खपे। हम सो जो अर्थ बि सम्झाइणो न। तव्हां ॿार अधु कल्ह कूड़ी कथायूं ॿुधंदा आया आहियो, हाणे असांखे बाबा द्वारा सची कथा ॿुधण लाइ मिले थी। त अहिड़े बाप खे केतिरो न यादि करिणो खपे जो असांखे सची सची सत्यनारायण जी कथा ॿुधाइनि था न। सत्यनारायण जी कथा ॿुधाईंदे ॿुधाईंदे बाबा असांखे नारायण जहिड़ो ठाहिनि था। सत्य कथा, सत्यनारायण जी कथा, टीजड़ी जी कथा, अमर कथा, न कहिड़ी सारी कथायूं ॿुधाए करे बाबा असांखे नारायण था ठाहिनि, अमर था ठाहिनि, असांजो टियों नेत्र खोलनि था। असांजो टियों नेत्र पूरो खोलनि था। जॾहिं पूरो खुली वेंदो त विनाश थी वेंदो। ध्यान सां ॿुधणो खपे। हंस जो अर्थ बि सम्झाइणो आहे। उहो त चई ॾींदा आहिनि आत्मा सो परमात्मा। ये 84 जन्मनि जी कहानी त कोई ॿुधाए न सघे। बाप जे लाइ चईंदा आहिनि कुते ॿिली सभिनि में आहे। बाप जी ग्लानी कंदा आहिनि। इहे बि ड्रामा में नूंद आहे, कोई ते दोष न रखंदा आहिनि। ड्रामा ई अहिड़ो ठहियलु आहे न।
तव्हांखे त ज्ञान सां देवता ठाहींदा आहिनि, तव्हां पोइ उन्हनि खे गारियूं ॾेई छॾींदा आहियो। तव्हां अहिड़ी बाजुली खेलंदा आहियो, इहे ड्रामा बि ठहियल आहे। मां वरी अची करे तव्हां ते ई उपकार कंदो आहे, ॼाणंदो आहे तव्हांजो बि कोई दोष न आहे। ॾिसो बाबा केतिरो निरहंकारी आहिनि कि ॼाणंदा आहिनि कि तव्हांजो बि कोई दोष न आहे। इहे खेल आहे न, कहानी तव्हांखे सम्झाईंदो आहे। इहा सची सची कथा आहे जंहिंसां तव्हां देवता ठहींदा आहियो। बाबा चवंदा आहिनि कि तव्हांजो बि दोष न आहे, इहे खेल ठहियल आहे। तव्हांखे बि मुंहिंजी ग्लानी करे करे तमो प्रधान ठहिणो ई आहे। त इहे खेल ठहियल आहे न, तव्हांजो कोई दोष न आहे। कहानी तव्हांखे बि सम्झाईंदो आहे। इहा सची सची कथा आहे जंहिंसां असां देवता ठहींदा आहियूं। भक्ति मार्ग में पोइ ढेर कथाऊं ठाहे छॾी अथनि। एम ऑब्जेक्ट कुझु न आहे, उहे सभु किरण जी कथाऊं आहिनि। उन पाठशाला में विद्या पढ़ाईंदा आहिनि, पोइ बि शरीर निर्वाह अर्थ जे लाइ एम रखंदा आहिनि। पंडित माण्हू पंहिंजे शरीर निर्वाह जे लाइ वेही कथा ॿुधाईंदा आहिनि। माण्हू हुननि जा अॻियां पेर रखंदा आहिनि, माण्हू हुननि जे अॻियां पैसा रखंदा आहिनि। प्राप्ति त कुझु न आहे, माण्हू हुननि जे अॻियां वञी करे पैसा रखंदा, मथो टेकंदा, पेर धोई करे पींदा, है न, ईअं कंदा रहंदा आहिनि। लेकिन प्राप्ति त कुझु न आहे न। तव्हांखे बि हाणे तव्हांखे त हाणे ज्ञान रतन मिलनि था। हुननि खे त पैसा मिलंदा आहिनि, असांखे त ज्ञान रतन मिलंदा आहिनि जंहिंसां त नई दुनिया जा मालिक ठही वेंदा आहिनि, है न। उहे वॾा माण्हू थी वेंदा आहिनि, फॉलोअर्स जा पैसा वठी जॾहिं उन्हनि खे मिलंदा आहिनि, तॾहिं त अॼुकल्ह जा पंडित सन्यासी गुरु केॾा अमीर थी विया। लेकिन असांखे त बाबा द्वारा ज्ञान रतन मिलंदा आहिनि, है न, जंहिंसां असां नई दुनिया जा मालिक ठही वेंदा आहियूं, विश्व जा मालिक ठही वेंदा आहियूं। हुते हर चीज़ नई मिलंदी। नई दुनिया में सभु कुझु नयो ई हूंदो, हीरे जवाहरात आदि सभु नया हूंदा। हाणे बाप चवंदा आहिनि ॿियो सभु ॻाल्हियूं छॾे बाजोली खे यादि करो। वरी बाबा बाजोली ते अची विया। फ़क़ीर माण्हू बि बाजोली खेलंदा आहिनि, तीर्थनि ते वेंदा आहिनि, कोई पैदल बि वेंदो आहे। हाणे त मोटर एरोप्लेन बि निकितियूं आहिनि न। ग़रीब त हुननि में वञी न सघे, कोई ॾाढो श्रद्धा वारा हूंदा आहिनि त पैदल बि हली वेंदा आहिनि। हाणे वेंदा आहिनि न, ॾिसो कांवर खणी करे। दिन प्रतिदिन साइंस सां ॾाढो सुख मिलंदो आहे। इहे बि अल्पकाल जो सुख आहे। किरदा आहिनि त केतिरो नुक़सानु थी वेंदो। कल्ह किरियो न एरोप्लेन नेपाल में, न, केॾा किरदा आहिनि, केॾा माण्हू अॼुकल्ह ट्रेन जा एक्सीडेंट केॾा थियनि था। त इहे बि दिन प्रतिदिन ॾिसो विनाश जा नज़ारा नज़र ई था अचनि। ऐं जेकी कलयुगी चीजूं आहिनि उहे ख़तमु थी करे सतयुगी चीजूं अचणियूं ई आहिनि। हिन चीजनि में सुख आहे अल्पकाल जे लाइ, बाक़ी फाइनल मौत त भरियल आहे न। उहा साइंस आहे, तव्हांजी आहे साइलेंस, उन्हनि जी आहे साइंस, असांजी आहे साइलेंस। बाप खे यादि करण सां सभु रोग ख़तमु थी वेंदा आहिनि। असांजा बाप खे यादि करण सां असांजे शरीर जा बि सभु रोग ख़तमु थी वेंदा, असां निरोगी थी वेंदासीं। सत्युग में त थी वेंदासीं। हाणे बि असांखे बाबा जी मदद मिलंदी आहे, है न। हाणे त सम्झायो सत्युग में एवर हेल्दी हुआसीं। इहे 84 जो चकर फिरंदो ई रहंदो आहे। बाप हिकु ई बार अची करे सम्झाईंदा आहिनि, तव्हां मुंहिंजी ग्लानी कई आहे, पंहिंजे खे चमाट मारी आहे। ग्लानी कंदे कंदे तव्हां शूद्र बुद्धि थी आहे। ग्लानी कंदे कंदे तव्हांजी शूद्र बुद्धि थी वई आहे। सिख माण्हू बि चवंदा आहिनि न, जप साहिब त सुख मिले, अर्थात मनमना भव। मनमना भव जो अर्थ बि यही आहे, पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो त मध्याजी भव सुख मिलंदो।
त मनमना भव मध्याजी भवति। हिते बि चईंदा आहिनि कि जप साहिब खे यादि करो त सुख मिले। अक्षर ई ॿ आहिनि, बाक़ी जास्ती मथो मारण जी दरकार ई न आहे। इहे बि बाप सम्झाईंदा आहिनि। हाणे त सम्झंदा आहियो साहिब खे यादि करण सां असांखे 21 जन्म सुख मिलंदो आहे। साहिब खे यादि करण सां असांखे 21 जन्म सुख मिलंदो आहे। उहो त उन्हनि जो रास्तो ॿुधाईंदा आहिनि, परंतु पूरो रास्तो त ॼाणंदा ई न आहिनि। सिमर सिमर सुख पाओ। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बराबरि सतयुग में बीमारी आदि दुख जी कोई ॻाल्हि ई न हूंदी। बीमारी आदि दुख जी कोई ॻाल्हि ई न हूंदी, त कॉमन ॻाल्हि आहे। हुनखे सत्य गोल्डन एज चइबो आहे न, इनखे कलयुग आयरन एज चइबो आहे। सृष्टि जो चक्कर फिरंदो ई रहंदो आहे। सम्झाणी केतिरी सुठी आहे, बाजुली आहे न। हाणे असां ब्राह्मण आहियूं, पोइ असां देवता ठहींदासीं, इहे ॻाल्हियूं भुलिजी वेंदा आहियूं। बाजुली यादि हुजे त इहे ज्ञान सॼो यादि रहे। अगरि बाजुली बि यादि रहे त बि इहे ज्ञान सॼो यादि रहे। ॾिसो बाजुली असां पहिरियों परमधाम में निराकार आत्मा, पोइ सतयुग में असांखे सतो प्रधान शरीर मिलियो। असांजी आत्मा बि गुणवान हुई, त्रेता में कलायूं कम थींदी वियूं, त शरीर जी बि उन अनुसार कमती थींदी वई। आयु 125 थी वई न। पोइ त्रेता में ॿियो आत्मा में खाद पइजी वई, त शरीर जी आयु बि घटि थी वई। पोइ कलयुग में ॿियो आत्मा, त्रेता खां पोइ द्वापर में पोइ ॿियो आत्मा में खाद पइजी वई, त शरीर जी आयु बि कमती थी वई। पोइ कलयुग में ॿी खाद पइजी वई, त ॿी शरीर जी आयु कम थी वई। हाणे त बाबा मिलिया आहिनि, त बाबा खे यादि कंदे कंदे आत्मा बि सतो प्रधान थिए थी, त असांजो शरीर बि कम से कम जेसि ताईं असांजो पार्ट आहे, बाबा जी सेवा में असां आहियूं, तेसि ताईं बाबा शरीर खे बि हलाइण में मदद कंदा आहिनि। बाबा त चईंदा आहिनि इहे शरीर 5 तत्व बि सतो प्रधान थियंदा न, त आत्मा जे सतो प्रधान सां तत्व बि सतो प्रधान थी वेंदा। लेकिन पुराणो त पुराणो ई रहंदो न, है न। लेकिन बाबा जी यादि सां असां शरीर जी बीमारी खे बि ख़तमु करे योग युक्त थी करे कमु कंदासीं, त शरीर बि अंत ताईं साथ ॾींदो। त इहे बाजुली खेलंदा रहो। बाजुली खेलंदा रहंदी यादि करण सां सॼो ज्ञान यादि अची वेंदो। ईअं बाप खे यादि करे कंदे कंदे राति जो सुम्ही पओ। पोइ बि चईंदा बाबा भुलिजी वेंदा, माया घड़ी घड़ी भुलाए ॾींदा। लड़ाई आहे असांजी माया सां गॾु। पोइ अधु कलाक तव्हां हुननि ते राज्य कंदा आहियो, किथे माया ते। ॻाल्हि त ॾाढी सहज आहे न, त कीअं माया ते मतिलबु हिन विकार बुरायूं व्यर्थ संकल्प विकल्प असांखे टच बि न करे सघंदा। 21 जन्मनि जो आहे, त हाणे खां ई न करणा खपनि न। हाणे खां ई असांखे एतिरी शक्तिशाली स्थिति में थी करे रहणो। त बाबा चवनि था पोइ अधु कलाक तव्हां हुन ते राज्य कंदा आहियो। ॻाल्हि त ॾाढी सहज ॿुधाईंदा आहिनि। नाम ई आहे सहज ज्ञान, सहज यादि। बाप खे सिर्फ़ु यादि करो, ॿियो छा तकलीफ़ ॾींदा आहिनि असांखे। बाबा ॿियो कोई तकलीफ़ ॾींदा आहिनि असांखे? सिर्फ़ु असांखे बाबा खे यादि ई त करिणो आहे न, ॿियो कोई त तकलीफ़ न ॾींदा आहिनि। उहो बि कर्म करो, खाओ पीओ घुमो। भक्ति मार्ग में त तव्हां केतिरी तव्हां तकलीफ़, भक्ति मार्ग में तव्हां ॾाढी तकलीफ़ वरिती आहे, उहो बि पंहिंजे पाणे। बाबा थोरी चईंदा आहिनि कोई एॾो शरीर खे तकलीफ़ ॾियो। दीदार जे लाइ गलो कटण जे लाइ बि तयारु थी वेंदा आहिनि। काशी कलवट खाईंदा आहिनि। हा जो निश्चय बुद्धि थी करे कंदा आहिनि, पोइ उन्हनि जा उन जन्म ते विक्रम बि विनाश थी वेंदा आहिनि। पोइ नए सिरे हिसाब किताब शुरू थी वेंदो आहे। बाक़ी मूं वटि त न ईंदा आहिनि न काशी कलवट खाइण वारा बि,
उहा आत्मा जी सतो प्रधान थी वेंदी आहे, मतिलबु पूरो हिसाब किताब ख़तमु थी वेंदो, नई थी वेंदी आहे। लेकिन उहा मूं वटि त न अची सघंदी न घर, मोक्ष त न मिलियो, मोक्ष त मिलंदो न आहे, मुक्ति बि न मिली, वरी खां जनम मरण में अचिणो पए। मुंहिंजी यादि सां विक्रम विनाश थींदा आहिनि, न कि जीव घात सां विक्रम विनाश थींदा आहिनि। हिन करे असांखे माण्हुनि खे बि ॿुधायो, आए दिन जो माण्हू सुसाइड कंदा आहिनि, न सोचंदा आहिनि असां ॾाढो उहो थिया आहिनि, लेकिन माण्हू सम्झनि नथा कि असां अगरि इहे शरीर छॾे बि छॾंदासीं तो बि त बि असांखे जो ॻाल्हियूं जो असांखे दिमाग़ में आहिनि, जो असांखे सहन नथी थिए, उहो त वापसि वरी असांखे भुगतणो त पवंदो ई सही। चाहे बिना शरीर जे त आत्मा भोग ई न सघंदी आहे, त शरीर वठी करे वापसि ई भोगणो, लेकिन बिना शरीर में जे बि भटकंदी आहे उहो बि सुठो त न आहे न। त तंहिंखां सुठो त असां भॻवान खे यादि करूं, भक्ति करूं, पाठ पूजा करूं। अगरि ज्ञान में बि नथा अचनि ऐं ॾाढो परेशान आहिनि त बाबा चवंदा आहिनि मुंहिंजी यादि सां विक्रम विनाश थींदा आहिनि, न कि जीव घात सां। मूं वटि त कोई ईंदो न आहे न, केतिरी सहज ॻाल्हि आहे। इहा बाजुली त ॿुढनि खे बि यादि रखणी खपे, यादि रहणी खपे, ॿारनि खे बि यादि रहणी खपे। अच्छा, मीठी मीठी सिकी लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी से सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, वृक्षपति बाप सां सुख शांति पवित्रता जो वरसो वठण लाइ पंहिंजे पाण खे अकाल मूर्त आत्मा सम्झी बाप खे यादि कंदा रहो। ईश्वर बुद्धि ठाहिणी आहे असांखे। ॿियो आहे बाप सां सची कथा ॿुधी करे ॿियनि खे बि ॿुधाइणी आहे। बाप सां सची कथा ॿुधी करे ॿियनि खे बि ॿुधाइणी आहे। माया जी थियण लाइ आपसमान ठाहिण जी सेवा करणी आहे। माया जी थियण लाइ आपसमान ठाहिण जी सेवा करणी आहे। बुद्धि में रहे असां कल्प कल्प जी विजयी आत्मा आहियूं ऐं बाप असां सां गॾु आहे। कल्प कल्प जी असां विजयी आत्मा आहियूं ऐं बाबा असां सां गॾु आहे। बाबा असां सां, असां कल्प कल्प जी विजयी आत्मा ऐं बाबा मूंसां गॾु आहे। वरदाना, निर्बल सां बलवान ठही असंभव खे संभव करण वारा हिम्मतवान आत्मा ठहो। हिम्मत बच्चे मदद बाप। हिन वरदान जे आधार ते हिम्मत जो पहिरियों दृढ़ संकल्प कयो कि असांखे पवित्र ठहिणो ई आहे। ॿियो बाप सां पदम गुण मदद, बाप पदम गुण मदद ॾिनी अथई कि तव्हां आत्मायूं अनादि पवित्र आहियो, अनेक बार पवित्र ठही आहियो ऐं ठहींदा ई रहंदा। अनेक बार हिन स्मृति सां समृद्धि ठही वेंदा। निर्बल सां एतिरो बलवान ठही वेंदो जो चैलेंज कंदो कि विश्व खे बि पावन ठाहे करे ई ॾेखारींदासीं, कि विश्व खे बि पावन ठाहे करे ॾेखारींदासीं। जेके ऋषि मुनि महान आत्माएं सम्झियूं आहिनि कि प्रवृत्ति में रहंदे पवित्र रहणु मुश्किल आहे, उनखे तव्हां अति सहज करे छॾंदा आहियो। उन्हनि खे तव्हां अति सहज करे छॾंदा आहियो। स्लोगन आहे, दृढ़ संकल्प करण ई व्रत वठणा। सच्चा भक्त कॾहिं व्रत न तोड़दा आहिनि। हाणे असांखे छा करिणो आहे? दृढ़ संकल्प ई सभिनि खां सुठो पुरुषार्थ आहे स्वयं खे परिवर्तन करण जो।
कोई भी कमी कमज़ोरी, कोई भी संकल्प विकल्प, कोई भी स्वभाव संस्कार असांखे ॾाढो ई परेशान थो करे। असां पुरुषारत करे करे हटाए बाबा खे यादि था करूं, चऊं था हटे ई नथो, त अॼु दृढ़ संकल्प करो रोज़ु कोई बि कंहिंखे बि ख़तमु सदा कि अॼु खां ई संकल्प विकल्प मूं वटि न ईंदा। अॼु खां इहो बुरो स्वभाव संस्कार मूं वटि न ईंदो। अॼु खां इहा दुख जी ॻाल्हि न ईंदी। अॼु खां मां इहा अवगुण मूं वटि न ईंदो। अॼु खां इहे विकार मूं वटि न ईंदो। त इहे दृढ़ संकल्प करण ई व्रत वठणु। ऐं असां बाबा चवनि था तव्हां ई त मुंहिंजा सच्चा भॻत हुयव न, हाणे त असां बाबा जा ॿार ठही विया आहियूं। त ॿार त ॿियो ई जो प्रॉमिस करे उहो न कंदो। बाबा चवंदा आहिनि कि सच्चा भॻत कॾहिं व्रत न तोड़ंदा आहिनि। त इहो व्रत रखी करे इहो कॾहिं न तोड़णो आहे। लेकिन असां बाबा जा ॿार सम्झी करे बाबा ईअं चवनि था कि भॻत न तोड़ंदा आहिनि, पर असांखे इन भावार्थ खे सम्झणो आहे। बाबा त असां त हाणे बाबा जा ॿार ठही वियासीं न। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।